छठी मैया की उठावे खातिर जिद कैले बाड़ी दूबर पातर माई हम धनिया हो बाड़ी। बरत उठावे खातिर जिद कैले बाड़ी दूबर पातर माई हम धनिया हो बाड़ी। पहिले पहिल करत बाड़ी रौरे बरतिया छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदि तो बाबा हो फेरी हो उनका पर नजरिया। बोला बोला छठी मैया की बाड़ी सुकवार कैसे रही है उपास हो रौरे भरोसे ते जले भूखिया पियास हो। बाड़ी सुकवार कैसे रही है उपास हो रौरे भरोसे ते जले भूखिया पियास हो। कैले विश्वास माई तूड़ी हनयास हो पूजो के विधि नहीं आवे कौनो खास हो। बिनती करीला युगी करी जान देरिया ये छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदित बाबा हो फेरी हो उनका पर नजरिया। बोला बोला छठी मैया की दिहत कलीफ नाही कौनो छठी मैया हाथ जोड़ी अर्जी करे सुनाए गोसैया। दिहत कलीफ नाही कौनो छठी मैया हाथ जोड़ी अर्जी करे सुनाए गोसैया। भूल चूक माफ कर दिह छठी मैया निके निके कट जाए कठिन समैया। हाथ जोड़ी अनिल रामा करेले गोहरिया ए छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदित बाबा हो फेरी हो सबका पर नजरिया।
सूरज देव बदरिया के चीर हो, निर्जल तिवैयन के दूर हो ये पीर हो। नेमुआ के पत्ता हवा में लहरायो रे, हाँ नेमुआ के पत्ता हवा में लहरायो रे, हाँ उगी है आदित्य मल शुभ घड़ी आयो रे, उगी है
चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। पुत्र संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। पुत्र संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। नैन संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। नैन संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। चौदरा घर जब देखले हो दीनानाथ कौन संकट पड़ल तोहार। काया संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। पुत्र संकट पड़ल मोरा हो दीनानाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़।
मैया हो पूजैया हो तना दौरा उठा के घाटे चलल मोर सैया हो पूजैया हो तना दौरा उठा के घाटे चलल मोर सैया हो पूजैया हो तना हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना म्यूजिक बाय प्रीतम राय। प्रेम से बोलो छठी मैया की पहिला रग पर पश्चिम के ओरिया दूसरा रग दीननाथ ले बेलन भोरिया पहिला रग पर पश्चिम के ओरिया दूसरा रग दीननाथ ले बेलन भोरिया लागत पावन सुहावन समैया हो पूजैया हो तना लागत पावन सुहावन समैया हो पूजैया हो तना हाँ पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना बोला बोला छठी मैया की ठेकुआ कसार माई के चढ़ेला चढ़ावा नेबू नारियल रहे आदि के जावा ठेकुआ कसार माई के चढ़ेला चढ़ावा नेबू नारियल रहे आदि के जावा अजय चान देशवर वीरेंद्र गवैया हो पूजैया हो तना अजय चान देशवर सुगम गवैया हो पूजैया हो तना हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना नैहर अइली छठी मैया हो पूजैया हो तना
खातिर जिद कैले बाड़ी दूबर पातर माई हम धनिया हो बाड़ी। व्रत उठावे खातिर जिद कैले बाड़ी दूबर पातर माई हम धनिया हो बाड़ी। पहिले पहिल करत बाड़ी रौरे बरतिया छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदि तो बाबा हो फेरी हो उनका पर नजरिया। बोला बोला छठी मैया की बाड़ी सुकवार कैसे रही है उपास हो रौरे भरोसे पे जले भूखिया पियास हो। बाड़ी सुकवार कैसे रही है उपास हो रौरे भरोसे पे जले भूखिया पियास हो। कैले विश्वास माई तूड़ी हनयास हो पूजो के विधि नहीं आवे कौनो खास हो। बिनती करीला युगी हो करी ह जान देरिया ये छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदित बाबा हो फेरी हो उनका पर नजरिया। बोला बोला छठी मैया की दिहत कलीफ नाही कौनो छठी मैया हाथ जोड़ी अर्जी करे सुनाए गोसैया। दिहत कलीफ नाही कौनो छठी मैया हाथ जोड़ी अर्जी करे सुनाए गोसैया। भूल चूक माफ कर दिह छठी मैया निके निके कट जाए कठिन समैया। हाथ जोड़ी अनिल रामा करेले गोहरिया ए छठी माई हो फेरी हो उनका पर नजरिया ए आदित बाबा हो फेरी हो सबका पर नजरिया।
पड़ल मोरा हो दीननाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। चौदराव घर जब देखले हो दीननाथ कौन संकट पड़ल तोहार। चौदराव घर जब देखले हो दीननाथ कौन संकट पड़ल तोहार। काया संकट पड़ल मोरा हो दीननाथ ओहिला के मड़वा धइल ठाड़। पुत्र संकट पड़ल